भीगे होंठ तेरे, प्यासा दिल मेरा, लगे अम्र सा मुझे तन तेरा। अरे ले भाई, मोबाइल रख थोड़ा, मैं थोड़ा टॉयलेट ले आत हूँ। अउ कोकरो फोन वोन आही ना तो मत उठाबे। हाँ। कोनो आइटम साइटम के आही तो बात तो करबे मत करबे। ठीक है। अउ हाँ, डाटा चालू मत करबे, रात को सोए के बेरा सेक्सी वीडियो देखत सोबो। ठीक है। साथ में। अरे एटीट्यूड तो हमारा भी खतरनाक है साहब, उसने बात नहीं की तो पलट कर हमने भी नहीं देखा। ये काकर वीडियो कॉल आ गया? ए भाई सुन ना, हेलो भाई, रक्कू से बात कराबे गा प्लीज यार, बहुत जरूरी है। ओला बोलबे नोहर के वीडियो कॉल आहे, प्लीज यार भाई, बात करा देना प्लीज यार। हाँ हाँ, वो टॉयलेट गे हे, रुक बे, इससे 2 मिनट बात करा था। हाँ, रुक। हाँ हाँ भाई, प्लीज जा यार, जा यार। हाँ रक्कू, तोर फोन आहे। अरे कोन हे यार, हगे मूते के बेरा म फोन लगाथे? नोहर, कोई नोहर नाम के फोन आहे। कोन हे फोन लगाए हे? नोहर, नोहर। ओह नो! अरे नोहर। ए नोहर, व्हाट्स अप ब्रो? कैसे साले ने इतना दिन फोन ना कॉल ना एसएमएस। अबे कॉल एसएमएस जाए भाड़ में, सबसे पहले ये बता तैं हस कहाँ? अरे भाई तोला बताए तो रहों कि मैं लंदन में हूँ। तैं लंदन में हस? हाँ लंदन में। तैं लंदन में हस? अरे हाँ भाई। तैं लंदन में हस? अरे हाँ बे, मैं लंदन में हूँ। बहरा हस का, सुनाई नहीं बे? अबे हरामखोर, मोला बेवकूफ मत बना, समझे ना? वो भूत जैसे शकल के आदमी तोर बगल में जो खड़े हे, हैं, वइसना आदमी का लंदन में पाए जाही बे? लंदन में को आदमी बाहर ही। अरे भाई, मैं लंदन के सबसे बड़े ऑफिस में काम करता हूँ, वो यहाँ कर्मचारी है। ए गा, तो जा तो पानी मार दे वो, उधर जा। हाँ, हाँ, जा। जा जल्दी जा। अच्छा ये बता। हाँ बोल ना भाई, बोल ना। तोर शकल सूरत ला देख के तो लगत नहीं कि तैं लंदन में हस। अरे भाई, गांव के लौंडा आए हों विदेश में, का है ना, यहाँ के खाना पीना चाउर दा सूट नहीं करा यार, एखर ले थोड़ा हालत हा चुचमुहा जैसे हो गए। अच्छा, तैं वहाँ काम का करथस? DJ Mayank Production. अबे, कहाँ खो गए? अरे भाई, काम के बारे में मत पूछ, इतना बढ़िया काम है, बढ़िया काम है यार। ऑफिस वाले एकदम सुते सुते आराम से कमाथन भाई। अच्छा ये बता, सब लोग वहाँ इंग्लिश में बात करते हैं? अबे, इहाँ के आदमी ले, नौकर चाकर ले, दुकानदार सेठ ले लेके, भिखारी ले लेके, अगारी से लेके बेगारी तक, सब के सब इंग्लिश में गोठियाथे। अरे तोला मालूम नहीं होय, पूरा ए टू जेड इंग्लिश वाले, पूरा इंग्लिश। चुप, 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 चुप। अरे कुछ नहीं यार, वो पुष्पा मूवी के हिट होइस ना एक ठो डायलॉग, बस ओकरे बुराई चलत हे यार देश विदेश तक में। अच्छा ये बता, वहाँ के मन तो भारी सूट बूट लगा एकदम प्रोफेशनल की तरह रहत होही यार। अरे भाई, ये विदेश है विदेश, यहाँ सब्जी वाले लेके भाजी वाले तक, दुकानदार ले लेके बिजनेस वाले मन तक, हर इंसान के यहाँ इज्जत कदर करे जाथे। यहाँ ना कभी भी कोई प्रकार के भी कोई ला गाली दे करे। अबे भोसड़ी के, चल ती काम बुता कर, मोबाइल रख बे। साले। अबे, ये कौन गाली दिस? अरे वो का है यार, कोई कैरी मिनाटी के वीडियो चला दिस ना, वही है। साले विदेश तक में ओखर इतना फैन फॉलोइंग है यार। अच्छा ये बता, तोर काम कैसे चलत हे? का काम करता है? अरे भाई, यहाँ बात मत पूछा। अरे बड़े बड़े ऑफिसर, अरे क्या काम है जी। तब चल, सीमेंट सिरा गे, ठेकेदार बुलात होही, जा साले रेती सीमेंट डोहारबे चौथा वाला में, जल्दी जाओ, नहीं तो पैसा काट दे, जल्दी जाओ।